खुशी में कौन करुचु कौन कौन आई कौन पाई मैला हौ सुने माँ आ तू सुना जे हला अरे बो बो बसे इठे नहीं सेठे जाएगी बो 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 आने बो वन स्पेलिंग कहलु माँ 2 र 3 र इपट देखिकी हो कि को 4 र 5 6 र 7 र 7 पर कौन की 8 र कहलु 9 र 10 र हाँ यार देखी कि कहूनु 10 र क 10 र कही जा एटा भूल कलु 10 र क 10 र क 10 र क